दोस्तों, जय हिंद, जय छत्तीसगढ़। दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया व्लॉग म। अउ आज मैं आप मन ला दिखात हूँ, हमर बलौदा बाजार म महाशिव पुराण कथा होने वाला हे, जेकर तैयारी देख सकत हो पीछे चलत हवय। त हमन आज आए हन कि कैसे तैयारी चलत हे, का हे, कैसे, सब बताए बर, तो दिखात हूँ आप मन ला। तो अभी सबसे पहले ये साइड से गेट हवय, ओती पूरा बांसे बांस म अभी बहुत बड़े जगह म ना, मतलब पूरा ग्राउंड खाली कराइस खेत ला। अब ये साइड बांसे बांस अभी तैयारी चलत, देखो ये तो अंदर घुसे हन। ये हवय बाईपास हवय ना, जो बाईपास रोड, वहाँ पास हे देखो, वो पीछे साइड ना ऐसे रोड हवय, वहाँ पास से गाड़ी वगैरह चलत। ये हरे बाईपास को, ठीक है, कोकड़ी गांव नाम हे एकर, रिसदा कोकड़ी। ये बलौदा बाजार शहर से करीब 2 या 3 किलोमीटर हे, पासेच में हे। तो अगर भाटापारा यहाँ से 25 किलोमीटर पड़थे, मतलब जो भी रायपुर, दुर्ग उर्ग से ट्रेन में आथे ना, ओमन बर भाटापारा आ सकथे ओमन ह वहाँ से। और भाटापारा से 25 किलोमीटर रहिथे। अब यहाँ से बस लगाही कि अपन से आना हे, पता नहीं मोला, कुछ तो व्यवस्था रखही शायद यहाँ वाले मन ह। और ये रायपुर यहाँ से 85 किलोमीटर हवय। और रायपुर के पब्लिक मन जो आथे तो बस से यहाँ 85 किलोमीटर पड़थे और ट्रेन से 25 किलोमीटर भाटापारा हे। जेन ला भी उतरना रहिथे आके वहाँ से यहाँ आथे इसे। तो तैयारी दिखाता हूँ आप मन ला, ये बड़े से टेंट बनत हे देखो। और एकर बाद, अउ वो देखो टेंट बड़े से, और पूरा जगह देखो, वो दे वहाँ तक कितना बड़े ग्राउंड ला घेर के रखे ना। चल आथन। तो ये देखो तैयारी चलत हे। दे बेचारा ल देखा तो कैसे शॉट खींचत। ये देखो तैयारी चलते हुए। देख सकत हो, ये देखो जगह ना बहुत बड़े हवय सामने से, मतलब ये देखो ओतिक जात ले हवय, फुल बड़े जगह हवय। अउ ये देखो ये वाला टेंट मेन रही कि वो वाला, समझ नहीं आत मोला, दू ठन बनत हे। अउ जगह तो इतना बड़े हवय, फिर भी से मोला इसे काबर लगत कम पड़ जाही, काबर कि भाटापारा म होए पहली बार, ओकर बाद रायपुर म होए, ओमा पब्लिक ला देखे हो ना महाशिव पुराण के, बाप रे इतना ज़्यादा पब्लिक लाखों में रहिथे। त वो हिसाब से ना पूरा जगह छोटे लगे लग गे, मतलब इतना बड़े होए के बावजूद छोटे लगत। अउ ये आसपास में पूरा रोड जो हवय ना, इतना भरे भरे रही, खचाखच खचाखच। तो देख लो यार, ये देखो ग्राउंड, ये वाला टेंट मेन रही कि ये वाला, मोला समझ ही नहीं आता अभी तक के। अभी तैयारी चलत हे, देखो स्पाइडरमैन, स्पाइडरमैन। अब ये जो हरे ना, ये देखो ये साइड रोड हवय, यहाँ पास ट्रक व्रक चलथे, जो कि ओ दे देखो डंपर चलत वो दे, वही हरे बाईपास हरे। तो ये बाईपास रोड के बगल में जस्ट होथे यहाँ पास। हमन पूरा ग्राउंड सराउंड सब जगह घूमत हन। ये देखो यार, ऐसने घूमत हन टाइम पास, एती लोती तैयारी चलत, त देखत हन। ऐसे भी शाम हो गए, तो कमेंट करके जरूर बताहा ना कौन कौन महाशिव पुराण कथा में आहा बलौदा बाजार या आसपास एरिया, जो जो आहू सब कमेंट करके जरूर बताहू मोला, आने वाला हो तेन मन, ठीक है। तो अभी हमन देखत हन, ओकर बाद जाबो। मस्त हे देखो, मतलब एमा की स्टेज जो रहिथे ना ऊपर से ऐसे बहुत बड़े, ओला देख के ही मजा आ जाथे, इतना तगड़ा टाइप से रहिथे। और जो प्रदीप मिश्रा जी हवय जो महाराज, ओला जानथव आप मन, इतना फेमस हवय, पॉपुलर हवय, ऐसे भी आस्था चैनल में आथे ओहा। और इतना ज़्यादा फेमस है वो, यहाँ आथे फर्स्ट टाइम ही अपने बलौदा बाजार जिला में ही रहिसे, मगर भाटापारा में रहिसे। वो ब्लॉक हर एक तो बलौदा बाजार के, ओकर बाद ये हमर बलौदा बाजार, सेकंड में रायपुर में हो रहिसे, थर्ड यहाँ होही। तो देखथन अब हमन ला भी आए लगही। भीड़ तो इतना ज़्यादा रहिथे, कचपच कचपच, रोड में नहाके नहीं सकन, इतना मेला टाइप के भीड़ रहिथे, इतना खतरनाक। मेला तो कमेच लगथे, लाख आदमी रहिथे, मतलब समझ सकथव ना कत्ता भीड़ रहथे। तो आहू आप मन ला मजा आही। वही जैसे कि आप मन ला बताओं मैं हा कि जेन जेन ला आना है, ट्रेन से आना है तो भाटापारा में उतरथे, भाटापारा 25 किलोमीटर है वहाँ से, और यहाँ से रायपुर हवय 85 किलोमीटर। तो जो जो रास्ता से एती से बस में आथे वो बस में आही, और ट्रेन से आही वो ट्रेन में। और एती के रास्ता इतना पैक रही कि पता नहीं मोला, वीडियो बनाए बर आहा मैं आऊ मजा आही। तो चलथन अब। ती देखो टेंट लगाने वाले बेचारा मन है कि रोटी बनात हवय। मस्त मजा आ जाही, लेकिन स्वादिष्ट लगथे। एती देखो, ये देख, पाल ला इतना सारा, मतलब इतना सारा पाल के जरूरत पड़ी, सोच सकथव कितना बड़े पाल लगही इतना सारा। हम तो याद दे पाल लगावत हे भाई ऊपर चढ़े यार। वाह, सीन बढ़िया दिखत हे मन के, तो एकदम स्टेडियम में हवय तइसे टाइप के दिखत हे यार। एकदम स्टेडियम में उस टाइप के। अभी मन देखो, स्टेडियम में जो पानी गिरथे तो मैच में ले जाथे नहीं पाल ला, वैसने ग्राउंड में वैसे ले जावत। देखो, बिकट वजन, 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 वजन। राइट। ओहो, ये देखा ग्राउंड, ग्राउंड। दे लइका मन खेले ल भी चालू कर दिस का का। अउ एती बाबा मन बीड़ी पियत बैठे बैठे दू झन। एकरे मजा हरे भैया, बीड़ी पियत हे, मजा बस्ती मस्ती कर करके। अब एती स्क्रू चढ़े, एकदम स्पाइडरमैन बरोबर चढ़े बेचारा। तो 2 जनवरी से स्टार्ट है ना, 2 जनवरी 2023 से स्टार्ट हवय महाशिव पुराण कथा। त आप मन जरूर आहू, अउ आहू तेन कमेंट करके बताहू, ठीक है, कमेंट में। अउ आहू तो मस्त सुन के जाहा अच्छा से। भीड़ तो इतना रही, लेकिन मैं बता सकता हूँ, मजा आही। हमू मन आबो यार, हमरे शहर में होवत हे, त हमू मन आबो अउ मजा आही। अउ तहू मन आवा अउ सुना, तहू मन, हमू मन, हमू मन, तहू मन, तहू मन, हमू मन, हमू मन, तहू मन, समझ गए? तो आवा। साइड हरे, ये देखा, ये रोड टाइप के, मतलब ये घेरे हवय, एती से हमर बलौदा वाला रोड हरे, वो तरफ जाथे। अउ एकर मेन गेट कौन साइड होही, मोला पता नहीं है। एक वो साइड भी गेट टाइप के छोड़े है ना, तो वो साइड भी हो सकथे। अब लास्ट में पता चलही जब पूरा कंप्लीट हो जी, तो कौन साइड से गेट है, कौन साइड का है, इसे टाइप। अउ ये साइड देख सकते हो, ये टेंट लगे है, ये पूरा गद्दा वद्दा, दरी वरी, पूरा तैयारी चलत है। टाइट करते हुए, नट टाइट करते हुए, मतलब टाइट करते हुए, नट टाइट करते हुए। तो ये साइड से हमन अंदर घुसथन, लेकिन अभी जावत हन, बाइक ला एमल चढ़ा के जाबो। ये दे थोकन ऊपर है ना, दे मस्ती मजाक में चढ़ा देथन। ये लइका मन बढ़िया खेलत हे। हाँ, खेलते रहो नोनी को, बापू को। चला, अब ये वाला मन ऊपर चढ़बो। गियर कम कर लेने का पहाड़ में जाते हुए। ये माउंट एवरेस्ट हम चढ़ गेन आखिर हमन। ये रोड हरे बलौदा जाए के, अउ ये रोड हरे बाईपास पीछे, अउ एती अंदर ही चले। अरे वाह, ये नहर बढ़िया। ये देखो, महापुराण वाला पोस्टर छपत जात सब जगह। पूरा एती रोड मन में पूरा महापुराण के पोस्टर छप, गाड़ी में आए।